सप्तजिह्वा सप्तहृदयः सप्तधामप्रियाणि सप्तहृदयः सप्तधात्रा यजन्ति सप्तहोत्रा दधानुविद्वान् सप्तयोनीरामृणस्व घृतेन स्वाहा ॐ ह्रीं ह्रं रुद्रं वीरं महाविष्णुं ग्रन्थं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम् ॐ स्वाहा ॐ ह्रीं ह्रं रुद्रं वीरं महाविष्णुं ग्रन्थं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम् ॐ स्वाहा ॐ ह्रीं ह्रं रुद्रं वीरं महाविष्णुं ग्रन्थं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम् ॐ उग्रवीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युमृत्युं नमाम्यहम् ॐ स्वाहा ॐ स्वस्ति श्रद्धां मेधां यशः प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलम् आयुष्यं तेजारोग्यं देहि मे हव्यवाहन ॐ नमः इति नमस्ते गार्हभद्राय नमस्ते दक्षिणाग्नये नमः हवनीयाय महावेद्ये नमो नमः काण्डद्वयोपपाद्याय कर्म ब्रह्मस्वरूपिणे स्वर्गापवर्गरूपाय यज्ञेशाय नमो नमः यज्ञेशाच्युत गोविन्द माधवानन्दकेशव कृष्ण विष्णु ऋषिकेश वासुदेव नमोऽस्तुते कायेन वाचा मनसेन्द्रियेर्वा बुद्ध्यात्मना प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तुते विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व पुरुषोत्तम यत्करोमि यदश्नामि यज्जुहोमि तदापि यत् यत्तपस्यामि भगवन् तत्करोमि त्वदर्पणं ब्रह्मार्पणं ब्रह्महविः ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम् ब्रह्मैवतेन गन्तव्यं ब्रह्मकर्मसमाधिना मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यद्रुतं मया देव परिपूर्णं तदस्तुते प्रायश्चित्तानि शेषानि तवः कर्मात्मकानि वै यानि तेषां शेषाणां कृष्णानुस्मरणं परं श्रीकृष्ण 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 ईश्वराय नमः सर्वं श्रीनाथसमेत श्री ब्रह्मणे नमः सर्वं श्री योगलक्ष्मीनाथ समेत श्री भागवत सिंहार्पणमस्तु।